DJ Side Music from Mehboob Nagar. हैदराबादियों को वोट के रखता कोई बात नहीं, फिक्स कर, आराम से चलाओ, देख के चलाओ। अरे साले साले रसी करे देखे बात ने ए ते न बाजियो ए झील कुकुर धरा दे देखिनु बरा देखियो जाउछु हां हां देखे ता उल्टे धरे बाजियो तेरा उल्टे ध बाजियो मु दिन सीधा धरे हेलो हेलो चिक उल्टे धरे आगडा पछ करे पछडा आगु करे हबनी हे सीधा हां देखे बजरा बजरा बडरी होचरे होचना नमस्कार नमस्कार भाई की नमस्कार करे नमस्कार आई गेली कोई कोन हे काय काय आइलो के तेरा की लगी कोई कोन बापो ये अठारह समय रे ओहरी किन बोल ले खुद ना नहीं नमस्कार तू दिन दिन पतला हे को जाउ नमस्कार हां हेला रे कोरा हिलो को नमस्कार हेला रे नमस्कार हाथ ए अगर हाथ करे तोते पोता रे मो हां तोते कोच तू हाथ काढे बाजार हाथ कोळे काढतो सुद्धा बाजार को दिन जाते नमस्कार कोंडे जाऊ जिरी कोळे नमस्कार हां हेला रे आउ थरे से अभ्यास कोंडे लागले कोंडे लाउसी बाडी कोंडो और बाड़ी कोंडे लाउची बाडी कोंडा ओहो सड़क लागुची रे कोन लाउची सड़क लागुची सड़क लागुची भल लाउची बेसी समय कोंडा ना हां तोर जे जाऊ कोड़े कोंडे लागियो सेते लाउ होबनी नाय अधात्र समय रे तू कोड़े न जाई हम नाचे भीतर को पसी होलु नमस्कार हेला रे टमाटी कटिया हां मते का नमस्कार कहू रे आ का नमस्कार करनो नमस्कार एबे कह कोड़े आसिलु काहे के आसिलु कोन पे आसिलु कह नमस्कार हेला रे कितने थोड़ा नमस्कार करू रे राती पहला पने नमस्कार करू थुआ नमस्कार हो हां हेला तो बुझे दी नमस्कार हे आगे एपट अछन परे रे तू सीधा कोन से नमस्कार करतु हां हे आगे जाउ थले पैसे दे घेतले भीड़ हो जा बापो ओ एबे कह तू कोडा सिल काहे आसिलु कोबे आसिलु कह मो मां नाही गे तो मा केबड़ मरि आइछि ए पूछ नाही मरि मोर गोटिए बेली मां नाही को तुंदे पूछ नाही मो मां मते पठेला संतो पका ना ओख पिला माट खाऊ होला हैं तू मान तो खाई बोला संतो पका ना भल नाही बापो मो मां मते बेइला रे हां कहिला हां मो मां मते बेइला कोन कहिला पोरे ओ ते पोरे ले कहिला ए पोरे ए खाली आई दिली जा बाहेरी रियासतो काली काल तो खाइला कोला कि तल्लो नी ओहो तू रहिथिलु मैं मो सिखवाले कहिथिली ओहो ए गां रे हां अंकुरा
ଆଙ୍କୁରଡା ଆଙ୍କୁଡ଼ା ଓହୋ ଆଙ୍କୁରଡାରେ ନାଚ ହଉଛି ନା ଦେଖୁନୁ ମୁଁ କାର କିନି ବୁଲି ବୁଲି ପଳାଇଲି ଓହୋ ତୋତେ ଡର ଲାଗିଲାନି ଅଧାତ୍ର ସମୟ ତୁ ବୁଲି ବୁଲି ପଳେଇ ଆସିଲୁ ତମ ଘରେ କିଏ କିଏ ରହୁଛ ତୁ ପଳେଇ ଆସିଲୁ ଆମେ ମା ପୁଅ ଦି ପାଣି ହଉଛୁ ଦି ପ୍ରାଣୀ ମାନେ ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀ ଆଉ ସେତେବେଳେ ମା ପୁଅ କହୁଛୁ ଦି ପ୍ରାଣୀ ବୋଲି ନାକରେ ହଁ ମୋ ମାର ଗୋଟେ କାନ ହଁ ଆମର ଗୋଟେ କାନ କହ ଦି ଜୀବନ ଆମେ ଆମେ ଦି ପାଣି ହେଲୁ ଦି ଜୀବନ କହ ହେଲେ ବାପା ତୁ ପଳେଇ ଆସିଲୁ ତୋ ଘରେ ତୋ ମା ଏକୁଟିଆ ଅଛି ଡରିବନି ଏକୁଟିଆ ମୋ ମା ଛାଡି ଯାଇଛି କଣ ଏକୁଟିଆ ମୁଁ ଛାଡିନି ଯାପା ହେଲେ ତୋ ମାକୁ ଏକୁଟିଆ ଘରେ ଛାଡି ଆସିନୁ କାଉ ରଖି ଆସିଛୁ କିଏ ଅଛି ମୋ ପିଇସାକୁ ଜଗିନି ତୋତେ ଆଉ କିଏ ମିଳିଲେନି ବାଙ୍ଗରାକୁ ନେଇ ରଖୁନୁ ପିଇସାର ବୁଦ୍ଧି ଭଲ ଲାଗେ ମୋ ପିଇସାଟା କହିଲା ଆଉ କଣ କହିଲା ଓରେ ତୁ ଜାଲା ଦୁଟା ହଁ ହଁ ଜାଲାକୁ ଧାନ ସବ ଓହୋ ପୁଡୁକ ବାନ୍ଧି ଦେଇଛୁ ତମର ବେଶୀ ଆଦାୟ ହଉଛି ବାପ ଆସିଲେ ସମୟରେ ପଇସା ପତ୍ର କଣ ଦେଇଛି ତ ପିଇସା ତ ମା ତତେ କଣ ପଇସା ପତ୍ର ଦେଇଛି କଣ ଏତେ ଟଙ୍କା ଦେଇଛି 3 ଟଙ୍କା ସବୁ 3 ଟଙ୍କା ଦେଇଛି ଓହ ତୁ ପାଇବା ନାହିଁ ବେଶୀ ପଇସା ଦେଲେ ପକେଇ ଦବୁ କୋଉଠି 3 ଟଙ୍କା ଧରିଛୁ କଣ କଣ ଖାଇଲୁ କଣ କଣ ପୁଡିଆ ନିନାଜି କେତେ ଟଙ୍କା ଖାଇଲୁ ଲଙ୍କାଗଡ଼ ଆଉ 2 ଟଙ୍କା କୁଆଡେ ନେଲୁ ଆଉ ଟଙ୍କା ଫାକୁଡି ଖାଇଦେଲି ଓହ 2 ଟଙ୍କା ସରିଗଲା ଆଉ ଟଙ୍କାଟେ ଥିବ ଅଛି କୁଆଡେ ନେଲୁ କଣ ଖାଇଲୁ କହ ଖାଇଦେଲି କଣ ଖାଇଲୁ ଏତିକି ନବ ହଁ କୁକୁଛୁ ଖାଇଲି ଓହୋ ଏତିକି ନବ ଏତିକି ମୋଟ ଗୁପ ଗୁଛ ଖାଇଲୁ ସେଟା କୋଉଠି ମିଳୁଛି କଣ ସେଟା ମୁଁ କିଛି ବୁଝିପାରୁନି ପାନ ଘରେ ପାନ ଘରେ ପାନ ଦୋକାନରେ ସୋଡା ମିଳୁଛି କି ଘରେ ସେଟା ହଉଛି ସୋଡା ବାଟି ରହୁଛି ନା ଭିତରେ ମୁଁ ଥୋଡ଼ା ଖାଇଲି ତାପ ଥୋଡ଼ା ହେ ସେତି ମୋଟ ହେଇ ସେତି ପତଳା ହେଇଛି ତୁ ବାପ ହେଲେ ତୁ କୁଆଡେ ଯାଉଛୁ କୋଉଠି ରହୁଛୁ ତୋର ଠିକଣା ମିଳୁନି କେତେ ଦିନ କୁଆଡେ ଗାଁରେ ନଥିଲୁ କୁଆଡେ ପଳେଇଥିଲୁ ମୁଁ ଗାଁରେ ହଉଛି କି ତୁ କୁଆଡେ ବାହାରେ ଆଡେ ରହୁଛୁ ନା କଣ କୁଆଡେ ରହୁଛୁ बॉम्बे में गया था ବମ୍ବେ बॉम्बे में गया था ତୁ ବମ୍ବେରେ ରହୁଛୁ ପଇସା ପତ୍ର କିଛି ନାହିଁ ତୁ ବମ୍ବେରେ କାହିଁକି ଗଲୁ ଗାଣ୍ଡିରେ ଗଲି ରେ ଗାଡି ହଁ କୋଉ ଗାଡିରେ ଗଲୁ ଏଠି ତାଗାଣ୍ଡି ଲାଗିନି କି ରେ ସେଟା ହଉଛି ରେଳ ତୁ ପେଙ୍ଗ ନାଉଚି ତୁ ପେଙ୍ଗ ନାଉନି ହେ, କି ରେ ତୁ ସାଉଣ୍ଡ ମନେ ରଖିଛୁ ରେ ତତେ ନିଶ୍ଚୟ ଟିକେଟ ଧରିଥିବ ଟିକଟ କାଟିଥିଲୁ ନା ଆଉ ମୋ ଗାଣ୍ଡିରେ ତ ମୁଁ ବୋଇଲି ଆଉ ଟିକେଟ ଦିବା କାଟି ତୁ ଟିକେଟ ଧରି ଟିକଟ ମାଗିନି ତତେ ଟିକେ ଆଇଲା କୁ ହଁ ଆଉ ତତେ କିଏ ପାଇଆରେ କହୁଛୁ ତୁ ସବୁ ଜାଣି ଦଉଛୁ ଏ ମୋ ଅଜା ମତେ ଶିଖେଇ ଦେଇଛି ନା ତୁ ଏକା ଯାଇଥିଲୁ ତ ଅଜା ତର ଯାଇଥିଲ ଅଜାଟା ମୋର ମିଶି ଯାଇଛି ନା ହଁ ବମ୍ବେ ମିଶିକି ତ ଅଜା ତର ଗଲ ଅଜାଟା ମୋ ମୋର ମିଶି ଗଲୁ ତ ଆଉ ଅଜା କାହାନ୍ତି ମୋ ଅଜା ହଁ ମୋ ଅଜା ଟ୍ରେନରେ ବସିଥିଲେ ହଁ କଣ କଲୁ ତାଙ୍କ ନାଁରେ ଗୋଟେ ଚିଠି ଭାଙ୍ଗିଦେଲି ନା ଅଜା ନା ତୋ ଗୀତ ଭାଙ୍ଗିଛୁ ବଢିଆ ଗୀତଟା କି ଗୀତ ଭାଙ୍ଗିଛୁ କଣ ଗୀତ ଭାଙ୍ଗିଛୁ କାହିଁ କହିଲୁ ଗାଇବି କି କାହିଁ ଗାଇଲୁ ଗାଇବି ନା ହଁ ମୁଁ ଭାଙ୍ଗିଛି କି ସେଇଟା ତୁ ଭାଙ୍ଗିଛୁ ହଁ ମୁଁ ଭାଙ୍ଗିଛି ଗୀତଟା ଭାଙ୍ଗିଛୁ ହଁ କାହିଁ କଣ ବୋଲିଲୁ କାହିଁ କହିବି କାହିଁ ବୋଲି ଅଜା ଶୋଇଥିଲା ରେ ରେ ନିଆ ତତେ ମାଡାକା ଦରକାର ଏତେ ବଡ ସଭ୍ୟ ଅଭଦ୍ର ଭାଷା କଣ କହୁଛୁ ଖରା ଭାଷା କଣ କହୁଛୁ ରେ କିଏ କହିଲା ତୁ ଏବେ କହୁଛୁ ନାଇଁ ଏବେ କହିଥିଲୁ କହିନି ହେ ଆଉ ଖରା ଗୋଟେ କିଛି କହିନି ହେ ଏବେ କହୁଥିଲୁ ଗୀତ ଭାଙ୍ଗିଛି ହେ ଗୀତ ହଁ ଖରା ଭାଷା କିଛି କହୁନି ତ ନାଇଁ ତ ଖରା ଭାଷା କଣ ନାଇଁ ଅଜା ଶୋଇଥିଲା ରେ ରେ ନିଆ ଲାଗିଗଲା ରେ ତୋ ପେଣ୍ଟ କଥା କହୁଥିଲୁ ହଁ ଓହୋ ମୋ ଅଜା ନାଇଁ ରେ ହଁ ହଁ ଅଜା କୁକା ଜିକୁଥିଲେ ପିକା ଖାଉଛନ୍ତି ଟିକେ ଖାଉଥିଲା ହଁ ହଁ ଟ୍ରେନ ଗଲା ପବନ ବାଜିଲାନି ରେ ହଁ ପବନ ବାଜିଲା ବେଳକୁ ମୋ ଅଜାକୁ ନିଦ ପଳାଇଲା ରେ ଶୋଇ ପଡିଲେ ଶୋଇ ପଡିଲେ ହଁ ଶୋଇ ପଡିଲେ ଚିତାରେ ନିଆଁ ପଲିସ ଲାଗିଗଲା ହେଲା ଓହୋ ରାତିରେ କେମିତି ଭାଙ୍ଗି ହେଲା ଗୀତ ଭାଙ୍ଗିଦେଲୁ ସେଥିପାଇଁ ତୁ ମିଶିକି ତମ ଅଜାର ତର ବମ୍ବେ ପଳ ବୁଲିଆ ଯାଇଥିଲୁ ନା କାମ ଧାମ କରିବେ କାମ କଲା ଦଉଥିଲି ତୁ ବମ୍ବେରେ କାମ କରୁନୁ କଣ କଲା ଦଉଥିଲି ହଁ କଣ କଲା ଦଉଥିଲି କଣ କଲା ଭଳିଆ ଦଉଛୁ ହେଲେ ମଙ୍ଗଳ ଭାଇ ବମ୍ବେରେ ଇଏ କଣ କଲା ଭଳିଆ ଦେଖାଯାଉଛି ମକା ଛଡଉଥିଲେ ମାଲପୁଅ করে ছড়ে ହେଇ! চাপ জোরে তো মাই କଣ পড় কাম মক্কা ছড়া কাম তো মাই পড় এটা মাই পিলা কাম হইছি রে মাই পিলা কাম করবি ତୁ ଅଣ୍ଡରା ପିଲା ଗୋଟେ
मैं कौन है तो कौन है से खोरा टेकी कौन होबी हीरो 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 तू हीरो हां हीरो हीरो मंगुलाई किन देखा जाउची ये और हीरो ए मु सुनलुनी देखा मु को देखे अरे मुख पिला रामायण तारे का सुन देखा जाउची हां तो कौन का रोल तू मतलब भलो जारे राक्षस रोल हां हां हीरो तू हीरो तो बतन तो हीरो काई तो देह काई तो बॉडी काई तो मु दुर्बल हीरो दुर्बलिया हीरो माने पूरा कमजोर हीरो तू हां हैं हे तोर कोन ना थिबो ना हीरो रो अजी तोर कोन ना ना रखिलु मोमिनिका कोन मोमिनिका मोमिनी खान आए उमरी खान हां हैं हां तोर साइड हीरो के हीरो गोविंदा गोविंदा पाड़ा बिना रे गोविंदा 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 हां तेरा तोर हिरोनी के नानी अच्छा जी तोर हिरोनी के तो बहु हे तबु तबु हां तो बहु कोडो नु हे तबु तोर साइड हिरोनी तेरी कार से तो काफी तेरी कौन अरे पिल्लानु कोइलो देखिए पिल्लानु पछेरी को एबे जोडा कोइलो पिल्लानु पछेरी को ए जो गोरीरा हां ओजा की पटिला कौन सेडा ए श्रीदेवी हां हेले बाप तू फिल्म स्टार हिसाब नो हीरो हिसाब नो हां हेले मार्केट कोला गीत छाड़ीचु केतेइरो अंचल रुचि करछि तू हीरो हिचु हां फिल्म फिल्म बाहर करचु हां को फिल्म बाहर करचु को गीत जानिचु काई कहिलु देखिया ओ गीत गाई को हैं तोते को गीत जना अछि को गीत गाई को रामायण महाभारत पाला दासकटे बिनाकर उसगुटी भूतली रत्नाटक आ आई को गोडे बाइक रे मोर बइबु तम गोलिरा पकाडी करे देबा माउसी करा दब कि सालल सालल पतर खंबारु पंचर सबके तो पतली ए तो दुआरे आ रो तो माइक को बाप जदी हीरो हिचु भूत कलिला जानिचु हां काई भूत कलिला आज काई कोलु देखिए रे मना मोरा डाबली किए देला रे मना मोरा डाबली मूर्ख पिला एडा एडा राधा गीत राधा गीत पुस्तक गीत गाइती काई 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 आज तू जीबु काई तते मु छाड़ीबी नाही मंडिया घोड़ी तते पुस्तक गीतडा ओ कृष्ण गीतरा जेतले जमुना को जीव हां हां तो छाड़ियोनी ओहो अरे दासका थिया पल्ला रामायण सब जानिछु गुलांची एटा भूत कलिला हां हैं हेले बाप आउ कोन जानिछु गीत हालो तो गीत गाइती चलचित्र हां काई चलचित्र गीत काई कोन जानिछु बोललु सिद्धांत पात्र गाइबी सिद्धांत महापात्र रो हां सिद्धांत महापारी थोड़े गीत गाइबी को गीत जानिछु ए जो टना टना गीत टना टना हां टिकेरो आज्ञा को उपहार दे देन नालार का यार का नालार का कौन बुझे दे रे नोरा नोरा पात्र नाली ओइला तू बुझी गल तू बुझी करे ना ना हेले बाप भल गीत कौन जानिछ बोले तो कोड़ी बोला देखुत ना नहीं बोली ना हां हां तुम धन गड़ा सफा करछ हां हां जल्दी कोड़ी पड़ला नहीं हला तो बड़ हला उठ आखी तो टना टना तो हस मन किना ए आखी तो टना टना अर्जुन को एता जना ए बातिले अरे जो एते जणा न कोले जो अनुष्ठान रो नाच भीतर सब कथा तांको जणाई रे तू यार से मूर्ख ले तू माधव बुद्धि सब बोलते मैं चलो छे और तांके सेडे बस तांको चेयर रे न बसी तांके सेडे बसले सेता में देखि दिबु तू रे सिक्किम दूत देख रे हां
ओ ताकू देखी रे गीत बोलू छु रे तू बिल्लो काटने वाला रे दूध देखे बोले बोले साइड रे बोले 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 रे हां बोले जो गीत बोलू साइड रे बोले भलो जना हां सुनो सुनो भलो जना ने कहू भलो जना तुमको भलो भलो जना ने कहू हां साइड रे बोले हां आखि तो तला तला तुमको भलो जना अरे मूर्ख पिला इनी कोन देखौ रे हां जल्दी बोले आखि तो तला तला तुमको भलो जना अरे मकुल रे झुली बजाई आरो चलना ओ मोर कुल आरो चलना ओ मोर कुल आरो कोन कहिलो मोर कुल आरो अरे भाइया एसब कथा छाड़े पुरी पुरी आइछ पुरी पूरी सकाळे खाइबी पुरी ठीक कोनी रे अरे खाइबा पुरी नुह आउ श्रीक्षेत्र धाम पुरी महापुरु हाँ जाईची से महाप्रभु जगन्नाथ मंदिर को जाइछ जगन्नाथ को दर्शन करी सुनी को जन्म रे की पाप करिथिलो बोली ए जन्म रे बाया हेकि बोलुछु से जगन्नाथ को टिके भक्ति रस रे डाकिबो महाप्रभुंकर करुणा हेले ए बाया जन्म रे तो मुक्ति पाइबो कोन पैसा दे अरे पैसा कोन देबी मो मां कहती पोरे जे महापुरु जगाया कयो पैसा दे लगा गाउ नले गाउ को अरे यदि भल्ल भजन बोलिबू समस्त तो पैसा दे समझ देबे समस्त देबे ओ मो महापुरु जगाइले पाया जनु ढरबा दिनी रे कालिया रे कालिया रे कालिया रे कालिया रे कालिया रे मन बोली तोर किछि नाही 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 मन को तोहर गोप गोपालुनी मन को तोहर गोप गोपालुनी राधिका जाइछि नेई कालिया रे मन बोली तोर किछि नाही कालिया रे मन बोली तोर किछि नाही मन जदि तोर शांत जदि रे मो मन पार तो बुझी मन जदि तोर शांत जदि रे मो मन पार तो बुझी मिछटारे तोते कहती भगती मिछटारे तोते कहती भगती मनुआ ठाकुर कही
कालियारे मन बोली तोर किछि नाही कालियारे मन बोली तोर किछि नाही भैया भगवान भजन बोलिलु